बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत मेहरबान रहमत वारो आहे। क़ुल ऊहिय इलय्य अन्नहु इस्तमअ नफ़रुम मिनल जिन्न फ़क़ालू इन्ना समिअना क़ुरआनन अजबा। ए हबीब, अवां फरमायो मुंहिंजी तरफ़ वही कई वई आहे त जिन्हनि जे हिकु टोले मुंहिंजी तिलावत खे गौर सां ॿुधो त उन्हनि चयो बेशक असां हिकु अजीब क़ुरान ॿुधो। यहदी इलर रुश्दि फ़आमन्ना बिहि वलन नुश्रिक बिरब्बिना अहदा। जेको भलाई ॾांहुं रहनुमाई करे थो असां इन ते ईमान आंदो ऐं असां हरगिज़ कंहिंखे पंहिंजे रब जो शरीक न कंदासीं। وأنه تعالى جد ربنا ما اتخذ صاحبة ولا ولدا। ऐं ही त असांजे रब जो शान घणो बुलंद आहे, उन न का घरवारी ऐं न की ॿार अख़्तियार कयो। وأنه كان يقول سفيهنا على الله شططا। ऐं ही त असां मां को बेवकूफ़ी अल्लाह ते हद खां वधंदड़ ॻाल्हि चवंदो हो। وأنا ظننا أن لن تقول الإنس والجن على الله كذبا। ऐं ही त असां इहो ख़्यालु कयो हो त इंसान ऐं जिन कॾहिं बि अल्लाह ते कूड़ न हणंदा। وأنه كان رجال من الإنس يعوذون برجال من الجن فزادوهم رهقا। ऐं ही त इंसाननि मां कुझु मर्द जिन्हनि जी कुझु मर्दनि जी पनाह वठंदा हुआ, पोइ हिननि उन्हनि जिन्हनि जी सरकशी खे वेतर वधाए छॾियो। وأنهم ظنوا كما ظننتم أن لن يبعث الله أحدا। ऐं ही त इन्हनि अहिड़ो ई गुमान कयो जहिड़ो ऐं जिनो तव्हां गुमान कयो जो अल्लाह हरगिज़ को रसूल न मोकिलींदो या हरगिज़ कंहिंखे मरण खां पोइ ॿीहर ज़िंदा न कंदो। وأنا لمسنا السماء فوجدناها ملئت حرسا شديدا وشهبا। ऐं ही त असां आसमान खे छुहियो त उन खे ॾिठो जो सख़्तु पहिरे ऐं बाहि जी शोलनि सां भरियो वियो आहे। وأنا كنا نقعد منها مقاعد للسمع فمن يستمع الآن يجد له شهابا رصدا। ऐं ही त असां पहिरियां आसमान में ॿुधण जे लाइ कुझु वेहण वारनि जायुनि ते वेही रहंदा हुआसीं, पोइ हाणे जेको ॿुधे उहो पंहिंजे इंतज़ार में बाहि जो शोलो लहंदो। وأنا لا ندري أشر أريد بمن في الأرض أم أراد بهم ربهم رشدا। ऐं ही त असांखे नाहे ख़बर त छा ज़मीन में रहण वारनि सां कंहिं बुराई जो इरादो फरमायो वियो आहे या इन्हनि जे रब इन्हनि सां कंहिं भलाई जो इरादो फरमायो आहे। وأنا منا الصالحون ومنا دون ذلك كنا طرائق قددا। ऐं ही त असां मां कुझु नेक आहिनि ऐं कुझु इन खां अलावा आहिनि, असां मुख़्तलिफ़ राहनि में तक़सीम थियल आहियूं। وأنا ظننا أن لن نعجز الله في الأرض ولن نعجزه هربا। ऐं ही त असांखे यकीन थी वियो आहे त असां कॾहिं बि ज़मीन में अल्लाह खे बेवस नथा करे सघूं ऐं न ज़मीन मां भॼी करे उन खे बेवस करे था सघूं। وأنا لما سمعنا الهدى آمنا به فمن يؤمن بربه فلا يخاف بخسا ولا رهقا۔ ऐं ही त असां जॾहिं हिदायत क़ुरान खे ॿुधो त उन ते ईमान आंदो
पोइ जेको पंहिंजे रब ते ईमान आणे उनखे न कंहिं कमीअ जो ख़ौफ़ थींदो ऐं न कंहिं ज़्यादती जो। وأنا منا المسلمون ومنا القاسطون فمن أسلم فأولئك تحروا رشدا ऐं ही त असां मां कुझु मुसलमान आहिनि ऐं कुझु ज़ालिम, पोइ जेकी इस्लाम आणनि त उहे ई आहिनि जिन हिदायत जो इरादो कयो। وأما القاسطون فكانوا لجهنم حطبا ऐं बहरहाल जेकी ज़ालिम आहिनि पोइ उहे जहन्नम जो ॿारण ई थी विया। وأن لو استقاموا على الطريقة لأسقيناهم ماء غدقا ऐं ही त जेकॾहिं इहे रस्ते ते सिधा थी वञनि हा पोइ ज़रूरु असां इन्हनि खे घणे मिक़दार में पाणी ॾियूं हा। لنفتنهم فيه ومن يعرض عن ذكر ربه يسلكه عذابا صعدا त जीअं हिन बारे में असां इन्हनि खे आज़मायूं ऐं जेको पंहिंजे रब जी यादि खां मुंहुं फेरे त हू इनखे चढ़ंदड़ अज़ाब में विझी छॾींदो। وأن المساجد لله فلا تدعوا مع الله أحدا ऐं ही त मस्जिदूं अल्लाह जूं ई आहिनि, पोइ अल्लाह सां गॾु कंहिंजी इबादत न कयो। وأنه لما قام عبد الله يدعوه كادوا يكونون عليه لبدا ऐं ही त जॾहिं अल्लाह जो बानो उन जी इबादत करणु बीठो त वेझो हो जो उहे जिन इन ते हुजूम कनि हा। قل إنما أدعو ربي ولا أشرك به أحدا अवां फरमायो मां त पंहिंजे रब जी ई इबादत कयां थो ऐं कंहिंखे हुन जो शरीक नथो ठाहियां। قل إني لا أملك لكم ضرا ولا رشدا अवां फरमायो बेशक मां तव्हांजे लाइ कंहिं नुक़सान ऐं नफ़े जो मालिक न आहियां। قل إني لن يجيرني من الله أحد ولن أجد من دونه ملتحدا अवां फरमायो यकीनन हरगिज़ मूंखे अल्लाह खां को बि न बचाईंदो ऐं हरगिज़ उन खां सवाइ का पनाह न लहंदुसि। إلا بلاغا من الله ورسالاته ومن يعص الله ورسوله فإن له نار جهنم خالدين فيها أبدا पर मुंहिंजो कमु अल्लाह जी तरफ़ खां तबलीग ऐं उन जा पैगाम पहुचाइण आहे ऐं जेको अल्लाह ऐं उन जे रसूल जो चयो न मञे पोइ बेशक उन जे लाइ जहन्नम जी बाहि आहे जंहिं में हमेशा हमेशा रहंदा। حتى إذا رأوا ما يوعدون فسيعلمون من أضعف ناصرا وأقل عددا एसि ताईं जो जॾहिं उहे इनखे ॾिसंदा जंहिंजी इन्हनि खे वईद ॿुधाई वेंदी हुई त जल्दी ॼाणे वेंदा त कंहिंजो मददगार कमज़ोर आहे ऐं कंहिंजी तादाद घटि आहे। قل إن أدري أقريب ما توعدون أم يجعل له ربي أمدا अवां फरमायो मां नथो ॼाणा त जंहिंजी तव्हांखे वईद ॿुधाई वञे थी उहा वेझो आहे या मुंहिंजो रब उन जे लाइ हिकु वक़फ़ो कंदो। عالم الغيب فلا يظهر على غيبه أحدا ग़ैब जो ॼाण वारो पंहिंजे ग़ैब ते कंहिंखे मुताले नाहे कंदो। إلا من ارتضى من رسول فإنه يسلك من بين يديه ومن خلفه رصدا सिवाइ पंहिंजे पसंदीदा रसूलनि जे जो इन्हनि जे अॻियां पुठियां पहिरेदार मुक़ररु करे छॾींदो आहे।
ليعلم أن قد أبلغوا رسالات ربهم وأحاط بما لديهم وأحصى كل شيء عددا त जीअं अल्लाह ॾिसे त बेशक इन्हनि पंहिंजे रब जा पैगाम पहुचाए छॾिया आहिनि ऐं अल्लाह उहो सभु कुझु घेरे में वठी रखियो आहे जेको इन्हनि वटि आहे ऐं उन हर शइ जी ॻणप शुमार करे रखी आहे।